त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के सीजी संदीप ब्लॉग म। संगवारी हो, सुबह के बज गए है 8, देख सकत हो। आज ऐसे ही अब बोले वाला ब्लॉग वीडियो बनाहूँ संगवारी हो, त वीडियो म बने रहा। त चला चलथन। त संगवारी हो, अब ले ऐसे बोले वाला वीडियो बनाहूँ, काबर के कॉपीराइट आथे वीडियो म, म्यूजिक ऐड करथो त। अब आज के जहाँ जाबो तिहाँ जाबो तेला बताहा संगवारी हो, का का करथन, का खाथन पीथन तेला बताहा। फिलहाल तो अभी एदे बाइक चलत हे रोड म, देख सकत हा। मैं जात हो प्रियांशु करा, त चला चलथन प्रियांशु करा जाबो संगवारी हो, एक से एक बात करबो कॉमेडी सॉमेडी। त बने रहा हमन के ब्लॉग म। त संगवारी हो, लइका मन के स्कूल बस जात हे, स्कूल वाला गाड़ी जात हे संगवारी हो। त महू ह बचपन म ना अइसने जाओ, साइकिल म जाओ संगवारी हो, जी करा के स्कूल म। त कइसे करिहा बचपन वाला सही से भाई। त संगवारी हो, फाइनली हमन प्रियांशु के दुकान आ गए हन। ये दे, एकरे किराना दुकान देख सकत हो, ये दे। संगवारी हो, ये हमर सीजी किराना दुकान है, प्रियांशु के। दिखा दे यार, दिखा देना थी। ये दे, एकरा बैठ के अब हमन आज के चर्चा करबो। आलू, प्याज, सोयाबीन के बड़ी, स्प्राइट वगैरह, कोल्ड ड्रिंक, कुछ भी ले सकत है संगवारी हो, पूरा ए टू जेड, मतलब फ्री हवय। फ्री हवय। सब फ्री है संगवारी हो। के साथ में। त लिंक म दे दूँ मैं संगवारी हो, आलू प्याज ला। फ्री में मिलेगा। लेकिन संगवारी हो, आप मन एक एक किलो ले लिहा। एकर वीडियो ला शेयर करिहा अउ सेव करिहा, वॉच टाइम देखा त आप मन ला एक दर्जन अंडा फ्री है। देख ले संगवारी हो, एक दर्जन अंडा के सवाल है। लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। संगवारी हो, कर दे। संगवारी हो, अभी बने रहा हमन आज फुल मस्ती संगवारी हो, हमार गांव के जमा बोरात है और डूबी और कैसे संगवारी हो, आज हमर गांव के सराय सिंगार ला देखाबो आप। संगवारी हो, दाढ़ी उढ़ी मस्त आथे। संगवारी हो, हमन के वीडियो देख के आप मन ला कैसे लागत हे, बता देवा कमेंट म। आज नवरात्रि वाला देखाबो मंदिर के दर्शन। अरे संगवारी हो, हमन के वो दे बस वाला, लइका वाला आ गए थे। ओतका दिन बोले ते वाला गाड़ी। संगवारी हो, स्कूल अंते लेकिन अंते आ चुके हैं। हमन ही म जाबो संगवारी हो, बचपन म भारी जात रहे साइकिल वाइकिल म। अब हमन के लइका मन जा इंग्लिश मीडियम पढ़े। त आप मन ला एक झन ले बतात हो, देखता एकदम हैंडसम चिकना कहिथे तेला, देख सकत ह संगवारी हो। संगवारी हो, वो ह संगवारी हो, चुके हे अउ वो ह अपन चेहरा बता। त संगवारी हो, मिल सकत ह हमर गांव के चिकना बॉय करा। एकदम संगवारी हो, एकदम हैंडसम है, हमारे गांव के नंबर 1 हैंडसम लड़का है संगवारी हो। एकर लिए एक लाइक तो बनता है संगवारी हो, प्लीज प्लीज। संगवारी हो, एक लाइक बनथे एकर लिए। दबा के लाइक करना, दबा के शेयर करना। संगवारी हो, दबा के लाइक करिहा एकर बर। आप संगवारी हो, एकर एक कहे रिहिस के अंडा, एक दर्जन अंडा फ्री दूँ अंडा तो आप मन ला जरूर मिली। त आप मन चैनल ला सब्सक्राइब करिहा। और देख सकत ह संगवारी हो, विनर बन गए हे हमर चिकना बॉय ह। राजश्री खाइहा, खावा, लेकिन चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा। त संगवारी हो, एला फ्री म राजश्री खवाइस हे। और आप मन भी फ्री में अगर अंडा लिहा एक दर्जन, त एकर चैनल ला सब्सक्राइब आप मन ला करे पड़ही। और संगवारी हो, जल्दी से आप मन मया दुलार अपन बनावा सीजी संदीप बा। त बने रहा संगवारी हो, अभी हमन मंदिर कति जाबो, आप मन ला देखाबो। त संगवारी हो, देख सकत ह हमर पारा के लइका पिचका मन ला बाला जयंती स्कूल जाही संगवारी हो। हमन कहाँ सरकारी स्कूल में पढ़े हन, दार भात खाए जान संगवारी हो। झोला धर के जान, एक डब्बा पानी, ओहू में वो वाला रहिथे, स्प्राइट वाला पानी धर के जान संगवारी हो। त अब कैसे करिहा, अब ये मन जात हे त हमन के लइका मन अब इसने इंग्लिश मीडियम में भेजबो संगवारी। ऐसे प्रियांशु? हाँ भाई, भेजो यार, का करोगे? जैसे औकात रही वैसे स्कूल में शिक्षा मिलही बच्चा मन ला। त आओ, दू शब्द को सुना दे आज के कार्यक्रम। यार, शादी नहीं होय मोर। शादी करना है तोला? तो जब शादी होथे तब देखबो कि बच्चा मन ला कौन से स्कूल में पढ़ाई, सरकारी में अनारकली कहे जानही कि वह इंग्लिश मीडियम में कहे जानही। और हम सरकारी में अच्छा जानथे सर। लेकिन संगवारी हो, आगे बढ़ना रथे तो सरकारी लगे ना, प्राइवेट ऑटोमेटिक वो आगे बढ़थे, ओला पढ़ाए के कोई जरूरत नहीं है, ओकर माइंड कंप्यूटर माइंड रथे। और आप मन मोर वीडियो देखा और दबा के लाइक करा। त संगवारी हो, प्रियांशु के बोलिस त आप मन सहमत है ना? त इसी बात में चल एक कुरकुरे खवा संगवारी हो ला। त संगवारी हो, कुरकुरे खइहा संगवारी हो, त ठीक है, तो खवा दूँ मैं, खवाए 5 पैसे कोई बात नहीं, लेकिन वीडियो लाइक करना है, लाइक करना है और बेल आइकन ला आप मन ला दबा के करना है। लेकिन संगवारी हाथ कैसे मोर हो जाथे यार, ये है ना संगवारी हो, आदत पर गई वीडियो बना बना के। त संगवारी हो, आप मन देखा, सुना। कुरकुरे खाना है त वीडियो लाइक करना है। मत बोले करना, मोला बोले धक ना, इंटरव्यू मोर कर लेथस कि तैं का कर लेथस। चल, चल, चल। तो संगवारी हो, ये कुरकुरे, एक हफ्ता में तो प्रिंट आउट देख सकत हो, 5 रुपये मात्र। तो 5 रुपये का आप मिलना है, तो खाली आप मन ला बेल आइकन ला दबाना है और शेयर करना है और सब्सक्राइब करना है, तो आप मन ला कुरकुरे तुरंत मिल, तुरंत इसी वक्त बायो लिंक में ओकर हवा, जाके आप मन गटगटौने खा सकत हो। फ्री है संगवारी हो, आप मन ला डिलीवरी फ्री होही कुरकुरे के, तो आप मन जल्दी चैनल सब्सक्राइब कर देवा, वीडियो ला लाइक कर देवा, शेयर कर देवा। संगवारी हो, देख सकत हव मैं कि टेलर चलत हे संगवारी हो, धुर्रा फुटका के ती पूरा रोड मन पूरा खतम हे समझा, देख सकत हव पूरा खतम हे संगवारी हो। जैसे लड़की ह अपन मेकअप अपन चेहरा में लगाथे, वैसे ही मेकअप देखा संगवारी हो, मोर दुकान में फ्री में है। अगर लड़की मन ला मेकअप चाहिए संगवारी, तो टेलर के फुटका से लगा सकत हव आप मन, फेयर लवली के कोई जरूरत नहीं है, मात्र फ्री में है। उड़ात हे, देखा संगवारी हो, उड़ात हे, एला लगइहा ना, तो आप मन के ग्लोइंग स्किन आही ना, आप मन में कोई पिंपल्स होवय। संगवारी, इसी बात पर लाइक कर दिया और चैनल ला सब्सक्राइब कर दिया। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस? वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक कर दिया और शेयर कर दिया। संगवारी हो, हमन के चैनल ला सब्सक्राइब भी कर दिया। हमन के चैनल के नाम है सीजी संदीप ब्लॉग संगवारी हो। संगवारी हो, कुरकुरे के सवाल है, 5 रुपए के, आप मन ला सब्सक्राइब करे लगी। करे संगवारी हो, तो मैं आप मन ला बोले रहे, वादा है संगवारी हो, एक दर्जन अंडा आप मन ला मिलही। अब बायो लिंक में आप मन ला अंडा मिल जाही। संगवारी हो, मैं आलू और प्याज के भी लिंक दे दूँ, तब वीडियो ला शेयर करिहा दबा के। संगवारी हो, और हमन के नावा नावा ब्लॉग देखे बर संगवारी हो, हमन के चैनल सब्सक्राइब कर दे, ताकि हमन के नावा वीडियो ह आप मन के नोटिफिकेशन में पहुंच जाए। तो संगवारी हो, आपसे ऐसे ही डेली बोले वाला वीडियो नानबो संगवारी, स्पीक वाला। ठीक है संगवारी हो, हमन के जो चैनल में हमेशा नावा नावा कॉमेडी हमन लात रहबो, और आप मन कॉमेडी देखे बर चैनल ला सब्सक्राइब हमन के चैनल में जुड़े रहा संगवारी हो। तो ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़।